is a building of four walls with tomorrow inside. ज्वजलपा। नेपाल मण्डलया न्ह्यब्वया न्हःलिकेब्व ज्याझ्वः स्वयाच्वनादीपिं सकल केहेँ किजापिं नापं स्वकुमि भाजु मय्जुपिन्त जि सलोना बज्राचार्यपाखें दुनुगलंनिसें लसकुस यानाच्वना। केहेँ किजापिं, थौंयागु न्हःलिकेब्व ज्याझ्वलय् स्कुलयागु म्हसीका बीगु कथं चाहिँ लुबुइ च्वंगु वेस्ट विङ सेकेन्डरी स्कुलय् वयाच्वनागु जुल। थुगु वेस्ट विङ सेकेन्डरी स्कुल 2057 सालय् स्थापना जूगु खः। अले अथे यानाः 60 सालय् वयाः पब्लिक एजुकेसन ट्रस्ट अर्थात् सार्वजनिक शैक्षिक गुथि चाहिँ दर्ता जुयाः सञ्चालन जूगु खः। अले अथे यानाः लिपा 63 सालय् वयाः सहयोगी बहुउद्देश्य सहकारी संस्थाया ग्वाहालि कथं चाहिँ थुगु स्कुल निरन्तर न्ह्याना वनाच्वंगु जुल। अले अथे यानाः चाहिँ थ्व वेस्ट विङ सेकेन्डरी स्कुलय् वंगु सालय् 2074 सालय् एसईई एक्जामय् नेपाल अधिराज्यभरि चाहिँ 4 जिपिए वःगु स्कुल मध्ये चाहिँ थुगु स्कुल नं छगू खः। अले थुगु वर्षंनिसें चाहिँ थुगु स्कुलय् 11 कक्षा नं सञ्चालन जुइधुंकूगु जुल। आः थौं चाहिँ थुगु न्हःलिकेब्व ज्याझ्वलय् चाहिँ थ्व वेस्ट विङ सेकेन्डरी स्कुलय् दुने च्वंगु थीथी ज्याझ्वःत पढाइ नापनापं एक्स्ट्रा एक्टिभिटी छु छु दु, उगु बारे चाहिँ छिकपिन्त थौं जानकारी बी झासँ। One of the best schools, West Wing. It is that school where you don't have to read like a bookworm. It is that place where you get to know about every subject you want to learn. Either you are good in sport or you are good in music or in dance. You have to learn whatever you want. You can learn whatever you want. So, I think the best priority should be West Wing School. School is the second home of every children. West wing school नं जिगु सेकेन्ड होम खः। शिरमा सगरमाथाको टोपी लगाएर, सुन्दर प्रकृतिको पोसाक लगाएर, धरतीले जन्माएको 36 जातका आफ्ना छोराछोरीहरूलाई सम्झेर नेपाल हाँस्छ। आमाको एकै छोराका वंश सन्तानहरूमा भिन्न भिन्न प्रकारका संस्कारहरू देखेर कोही पहाड र कोही तराईतर्फ, कोही हिमाल र कोही मधेसतर्फ नेपाल हाँस्छ। Education. Without education, we can't be success in our life. Just let's say in a society, we live a lot of people together. Many of us are educated and some of us are not educated, who are neglected in the society. We should respect to education, we should get education and we should provide education to the all. हजुर केहेँ किजापिं, वेस्ट विङ सेकेन्डरी स्कुलय् पढाइ नापनापं थीथी एक्स्ट्रा एक्टिभिटिजयात नं उत्तिकै महत्त्व बियातःगु दु। अले अथे यानाः व हे महत्त्व बियातःगु कारणं थन मस्तय्गु रुटिनय् नं विभिन्न डिफरेन्ट एक्स्ट्रा एक्टिभिटिज क्लासेसत नं न्ह्यब्वयाच्वंगु जुल। जस्तै कि डान्स क्लासेस, म्युजिक इन्स्ट्रुमेन्ट क्लासेसत, अथे यानाः चाहिँ विभिन्न आर्ट क्लासेसत यानाः चाहिँ थथे किसिम किसिमया चाहिँ एक्स्ट्रा एक्टिभिटिज नं जुयाच्वंगु जुल। आः झासँ, थ्व हे विभिन्न क्लासय् पार्टिसिपेट जुयाच्वंपिं मस्तपिनिगु चाहिँ न्ह्यब्वया, प्याखं लुइगु नापनापं म्युजिकल इन्स्ट्रुमेन्टया न्ह्यब्वया छकः स्वये झासँ। अथे यानाः थ्व वेस्ट विङ सेकेन्डरी स्कुलया 10 क्लासय् च्वंम्ह one of the best student दु ला। वय्कःलिसे चाहिँ वय्कः पढाइलिसे नापनापं एक्जाम टाइमय् चाहिँ गथे यानाः वय्कलं थःत प्रिपेयर याइ, वलिसे कयाः चाहिँ छन्त खँल्हाबल्हा याये झासँ। नमस्ते। नमस्ते। सबैभन्दा पहिला चाहिँ तपाईँको आफ्नो इन्ट्रोडक्सन एउटा दिइदिनु हामीलाई। हस्। नमस्कार, मेरो नाम चाहिँ कृतिशा थापा हो। म वेस्ट विङ परिवार अथवा वेस्ट विङ विद्यालय, हाम्रो वेस्ट विङ विद्यालयको कक्षा 10 मा अध्ययनरत एक छात्र हुँ। सो, तपाईँको पढाइको बारे चाहिँ हामीलाई अब केही इन्फर्मेसन दिन चाहनुहुन्छ, जस्तो अब तपाईँले एक्जाम टाइममा कसरी आफूलाई प्रिपेयर गर्नुहुन्छ, होइन, त्यसबारे एकछिन भनिदिनु। एक्चुअली हाम्रो सेकेन्ड मन्थ, हाम्रो यो इयरको सेकेन्ड मन्थदेखि नै हाम्रो एक्स्ट्रा क्लासेसहरू बिगिन हुन्छ। अनि त्यही अनुसार हाम्रो एक्स्ट्रा क्लासेसहरू सर्टेन सब्जेक्ट्सहरूलाई मात्र राखिएको हुन्छ, गाह्रो सब्जेक्ट्सहरूलाई अलिक धेरै टाइम दिएको हुन्छ। अनि त्यो सब्जेक्ट्सहरूलाई हामी धेरै रिभिजन गर्छौँ, आफूले सक्ने, आफूलाई अलि सजिलो लाग्ने, जस्तो हाम्रो यो करिकुलममा रहेको इङ्ग्लिस, नेपाली जस्तो सब्जेक्ट्सहरूलाई हामीलाई त्यस्तो धेरै हार्डवर्क गर्नु पर्दैन। We are simply able to learn these things from our very juniors, होइन? अनि हाम्रो हरेक विद्यार्थीहरूलाई चाहिँ यसरी पढाइएको हुन्छ कि उहाँहरूलाई एक्जाम टाइममा त्यति घोटाउन नपरोस्, अनि सबैजना राम्ररी पढ्नुहुन्छ। तपाईँ चाहिँ आफ्नो टाइम टेबल कस्तो छ? बिहान स्कुल आउनुभन्दा अगाडि, स्कुलबाट गइसकेपछि घर जाँदा तपाईँले के गर्नुहुन्छ? जाने बित्तिकै पढ्नै थाल्नुहुन्छ कि होइन? कस्तो छ तपाईँ टाइम टेबल? हुँदैन, हाम्रो स्कुलले नै क्लास 8, 9 र 10को लागि 7देखि हो, 7देखि नै एउटा टाइम टेबलको लिस्ट छुट्याइदिएको हुन्छ। जस्तो at 5 we have to wake up, then we have to take our certain time, जस्तो 15 मिनट्स ब्रेकफास्टको लागि लाग्छ भने साइन्सको लागि सर्टेन टाइम दिएको हुन्छ, टाइम छुट्याइदिएको हुन्छ कि जस्तो घर घर खाजा खाने टाइम कति, खेल्ने टाइम कति, त्यो हामीलाई रुटिनै दिएको हुन्छ कि त्यो सर्टेन सब्जेक्टको लागि यति यति टाइम छुट्याइएको हुन्छ कि मलाई यति छुट्याउनै पर्दैन कि म यसको लागि यति गर्छु भनेर। जस्तो म्याथको अब अलिकति धेरै नै फोकस गर्नुपर्ने सब्जेक्ट्सहरूलाई हामीलाई अलिक धेरै टाइम, 2 आवर्स, 3 आवर्स छुट्याएको हुन्छ भने हाम्रो खेल्नको लागि पनि त्यस्तो त्यो धेरै थोरै टाइम राखेको नि हुँदैन क्या। हाम्रो सरहरूले हाम्रो फन इन्टरटेनमेन्टको लागि पनि केयर गरिदिनुहुन्छ, अनि उहाँहरूले नै हामीलाई रुटिन प्रोभाइड गर्नुहुन्छ। सो लास्ट क्वेसन यो राख्छु होइन, तपाईँलाई, तपाईँ सिनियर हुनुभयो होइन, अब स्कुलमा पनि अथवा स्टुडेन्ट्सहरूमा पनि सिनियरै हुनुभएको छ। सो तपाईँभन्दा जुनियर स्टुडेन्ट्सहरूलाई चाहिँ होइन, यो पढाइको सिलसिलामा चाहिँ के सजेसन दिन चाहनुहुन्छ? West Wing is the best solution for any, होइन, thing, any type of study matter. Not only studies, you get to know about any type of any extracurricular activities over here, and you don't have to worry that मैले पढेरै केही गर्नुपर्छ भन्ने हाम्रो स्कुलमा सिकाइँदैन। So I suggest everyone should work hard in the further future and always try to uplift their standard in school and maintain their way of studying in our school. Thank you. Thank you so much. दर्शन नमस्ते सबैलाई, सुख दुःख भन्नु यस्तै नै छ। को आफ्नो विदेशमा, को पराई, आशा छ माया यो नमरेस् है मेरो धन अहिले यहाँ बहिनी। I am Miss Yadna Dahal. My name is Mayuska. Thank you. ज्वजलपा। ज्वजलपा। आखने म्हसीका छकः बियादिसँ ले। जिगु नां रिचार्ड महर्जन खः। जि थ्व स्कुलय् कक्षा 10 य् आखः ब्वनाच्वना। अले बाबु नं छम्ह बेस्ट स्टुडेन्ट, मला, one of the best student जुल। व बेस्ट स्टुडेन्ट जुइत छु यायेमाः थें च्वं? बेस्ट स्टुडेन्ट जुइत ला फर्स्टली डिसिप्लिनय् च्वनेमाः स्कुलय्, मला। सरपिन्सं धाःगु खँ मानय् जुइमाः, दक्वं सरपिन्सं आखः ब्वंगु दक्वं ध्यान बियाच्वनेमाः। स्कुलय् जक मखु कि, छेँय् नं झीसं सुं थें न्हापालाक दनाः भचा आखः ब्वनाः, अले मवः मवः थः मांबौपिन्के न्यनाः, अले मवःपिं पासापिन्केसां, स्कुलय् टिचरपिन्केसां न्यनाः आखः ब्वनेमाः। अले छु धाःसा व स्कुलय् छेँय् वनाः आखः यक्व ध्यान मबीकं भचा व पिने जक वनाः नं भचा चाःहिलाः हाकनं आखः ब्वनेमाः। यक्व म्हितेगु जक असि ध्यान छुये मज्यू। का अले बाबु चाहिँ छम्ह सिनियर जुयादिल, मला। अले गुलि जुनियर स्टुडेन्टपिं, केहेँ किजापिनिगु चाहिँ पढाइ बांमलानाच्वंगु दु, मला, ब्वने हे मफु अय् दु नि सा, मला ला। अय्‌पिन्त चाहिँ एक्जाम टाइमया लागि चाहिँ गय् सजेसन बीमास्ति थें च्वं? किजापिन्सं थः अछि यक्व आखः ब्वने मफु ला, भचा मवःपिन्के थः सरपिन्के न्यनासां भचा थःत भचा मेहनत यायेमाल, अले भचा यक्व आखः ब्वनेमाल। मफुसा सरपिन्के न्यनासां अय्‌सां आखः ब्वनेमाल का। खँल्हाबल्हा। सुभाय्। ज्वजलपा। ज्वजलपा। मय् म्हसीका छकः बियादिसँ ले। जिगु नां लुनिभा सिंह खः। जि न्यागू कक्षाय् खः। का मया चाहिँ छम्ह बांलाम्ह स्टुडेन्ट जुल हला, क्लासय्। आः मयायु चाहिँ डेली एक्टिभिटिज गथे च्वंगु खः धाःसा, जस्तै मया चाहिँ थन स्कुलं छेँय् लिहां वनीसाथ दकले न्हापां छु छु याउ खः? जि स्कुलं छेँय् लिहां वंबलय् ड्रेस उकालो याउ, ल्हातु तिसि ल्यू, अले खाजा नयेउ, अले एकछिन पलख रेस्ट याउ, अले होमवर्क 1-2 घण्टा जि याउ मला, अले 1-2 घण्टा ब्वनिउ, अले पलख ति म्हितिउ। अले एक्जाम ला वयाच्वनी नि ला, झी एक्जाम ला वर्षय् ग्वम्हसे एक्जाम दइ। व एक्जामबलय् चाहिँ गथे यानाः चाहिँ मया प्रिपेयर याना? जि पहिला न्हापा यानाः हे मांबापिन्त न्यनिउ, अले न्हापा मांबापिन्त स्यनाबी, अले ब्वनिउ। धायेबलय् एक्जाम छन्हु न्ह्यः जक ब्वनी मखु कि न्ह्यवंनिसें प्रिपेयर यानाच्वनी? खः, न्ह्यवं हे प्रिपेयर यानाच्वनी। आः थ्व मेमेगु एक्जामय् नं, अले न्हापा 5 क्लास जुल मला, आः मेमेगु क्लास थाहां वनीबलय् अथे हजुर, केकिजापिं, वेस्ट विङ स्कुलया थीथी एक्टिभिटिज, थीथी लुत ला झीसं स्वयाच्वनु हे जुल हला। आः धाःसा थ्व हे स्कुलया प्रिन्सिपल भाजु बाबुराज महर्जनज्यू नाप चाहिँ थ्व हे स्कुल लिसेया अझ विस्तृत रूपमा जानकारी काये झासँ। ज्वजलपा। ज्वजलपा। हजुर, आः चाहिँ दकले न्हापां चाहिँ वेस्ट विङ सेकेन्डरी स्कुलया बारे जानकारी छकः बियादिसँ ले। वेस्ट विङ 2057 सालं सुरु जू। 2057 सालं सुरु जुयाः 2060 सालं पब्लिक एजुकेसन ट्रस्टय् थ्व दर्ता जुल, सार्वजनिक शैक्षिक गुथि थ्व दर्ता जुल। अथे थें तुं 2063 सालय् वयाः थ्व चाहिँ सहयोगी बहुउद्देश्यीय सहकारी संस्था लिमिटेडं ग्वाहालि यानाः सञ्चालित जुयाच्वंगु दु। अले अथे यानाः चाहिँ स्कुलया पढाइ सिस्टम, स्कुलया एजुकेसन सिस्टम चाहिँ गथे दु, अले नाप नापं चाहिँ स्कुलय् आखः ब्वने फुपिं नं, अले कमजोर विद्यार्थी नं दइ मला, व कमजोर विद्यार्थीपिनिगु लागि चाहिँ गय् व्यवस्था चाहिँ स्कुलं यानाच्वंगु दु? थन झीगु वेस्ट विङ स्कुलय् चाहिँ, वेस्ट विङ स्कुलय् पढाइ सिस्टम चाहिँ सकसिगुं नं बुक वहे जुयाच्वनी, टेक्स्ट बुक्स उथें जुयाच्वनी, करिकुलम उथें जुयाच्वनी। थन चाहिँ पढाइ साथ साथै झीसं चाहिँ मस्तय्त एक्स्ट्रा करिकुलर एक्टिभिटिज, उके नं झीसं विशेष जोड बियाच्वनागु दु। उके चाहिँ झीगु डान्स जुल, म्युजिक जुल, आर्ट जुल, क्राफ्ट जुल, अले उथें थें तुं झीगु ह्यान्डराइटिङ जुल, साथ साथै गेम्स त जुल, थ्व विभिन्न एक्स्ट्रा करिकुलर एक्टिभिटिजय् झीसं जोड बियाच्वनागु दु का। पढाइलय् ला गुलिं मस्त एकदम बांलाः वनी, गुलिं मस्त चाहिँ भतिचा कमजोर ला जुइ हे जुइ। तर थ्व कमजोरीत झीसं व थ्व यक्व सःपिनिगु ग्याप हटे यायेगु लागि झीसं चाहिँ एक्स्ट्रा क्लास झीसं तयातयागु दु। साथ साथै रिमेडी क्लास जो चाहिँ ध्यबा म्वाय्क हे मस्तय्त इकनं जो कमजोर दु, इमित ध्यबा म्वाय्क हे रिमेडियल क्लास नं झीसं चले यानातयागु दु। आः उके नं मगात धाःसा प्यारेन्ट्सपिन्त सःताः हे झीसं चाहिँ मस्तय्त नं न्ह्यःने तयाः झीसं थन वनेमाल धकाः मस्तय्त चाहिँ श्रव्य दृश्य, अडियो भिजुअल नं क्लास झीसं यंकाः छिया क्यनाः उथें चाहिँ झीसं चाहिँ झीगु क्लासत हरेक चिजत चाहिँ न्ह्याकाच्वनागु दु का। हजुर, अले अथे यानाः चाहिँ प्यारेन्ट्सपिनिगु फिडब्याक गथे दु, अले नाप कम्प्लेनत छुं वःगु दु ला स्कुलया पढाइ लिसे कयाः? कम्प्लेन ला स्कुलय् छगू निगू छगू निगू वयाच्वनी। तर जुन कम्प्लेन चाहिँ झीसं सजेसन रूपमा कयाच्वनागु दु थ्व स्कुलय्। मस्तय्गु बारे खँ ल्हायेगु जूसा ला झीगु थ्व 13औं एसएलसी ब्याच खः, एसईई ब्याच खः। थौं तक थ्व 13 वर्ष तक थन मस्त सुं नं सेकेन्ड डिभिजन, थर्ड डिभिजन फेल मजूनि। थौं तक डिस्टिङ्सन व फर्स्ट डिभिजन जक पास जूगु दु का। व जूनिंतिं सकलें प्यारेन्ट्सपिनिगु चाहिँ थ्व स्कुलत माया ममता थन वरपर जःलाखःला थ्व पुरा गामं हे झीत सहयोग यानाच्वंगु जुयाः प्यारेन्ट्सतय्गु अय् यक्व हे तनाव वाला झीत चाहिँ अय् छुं नं मरु। अले अथे यानाः चाहिँ स्कुलय् आःतक एचिभमेन्ट्स चाहिँ गथे गथे दु छकः व नं कनादिसँ ले। थुबलय् छगू एकदमै तःधंपट्टि झीत एचिभमेन्ट जूगु दु। व खः झीगु थ्व नकतिनि 13औं एसईई ब्याचय् च्वंम्ह मचा भाजु निश्चल राउत, वय्कः चाहिँ 4 जिपिए हयाः नेपाल प्रथम सूचीलय् चाहिँ वय्कलं लात। उकिं थ्व वर्ष झीगु चाहिँ वेस्ट विङ स्कुल चाहिँ नेपाल प्रथमया सूचीलय् लाःगु दु का। थ्व 4 जिपिए वःगु जुयाः शिक्षा विकास तथा समन्वय इकाइनं नं झीत सम्मान याःगु दु। साथ साथै थ्व न्हय्गांलय् जाःगु धकाः पद्मबहादुर बुढाथोकी अवार्ड नं झीत मिले जुल थुबलय् तुं। साथ साथै झीत पेत्सानं नं झीत सम्मान यानादिल। अले अन्तिमय् झीत महालक्ष्मी नगरपालिका वडा नम्बर 8 नं झीत चाहिँ सम्मान यानादीगु दु। साथ साथै थ्व हे वर्षय् 2074 साल सिधयाः झीपिं 75 सालय् दु। 74 सालं हे 75 सालय् तक झीगु चाहिँ ह्याप्पी स्कुल प्रोजेक्ट, रोटरी फाउन्डेसनया ह्याप्पी स्कुल प्रोजेक्ट चाहिँ झीगु स्कुलय् नेपाल अधिराज्यभरय् दक्वसिबय् पहिलो पटक झीगु स्कुलय् लन्च जूगु खः। थ्व नं प्रोजेक्ट नं झीगु चाहिँ थन बांलाक कम्प्लिसन जुइधुंकल का। साथ साथै झीगु एचिभमेन्ट धइगु थ्व हे वर्षं झीसं चाहिँ कक्षा 11, झीसं चाहिँ म्यानेजमेन्ट नं साइन्स नं सुरु यायेत धापू न्ह्याकूगु खः। तर थुबलय् चाहिँ झीसं चाहिँ विशेष कारणवश व्यवस्थापन संकाय चाहिँ झीसं चाहिँ थ्व हे वर्ष 11 क्लास नं झीसं सञ्चालन यानाच्वनागु दु। अले थ्व गांया जुल, थ्व झीगु नगरपालिका जुल, थन पुरा फोकस त नं एकदमै लिमिट, एकदमै मिनिमम कस्ट नं, एकदमै कम ध्यबां चाहिँ झीसं चाहिँ थ्व सुरु यानाच्वनागु दु का। थ्व हे वर्ष चाहिँ झीसं छगू अझ मेगु न्हू नं ज्या यानागु दु कि प्रथम महालक्ष्मी नगरपालिका व्यापी लोक नृत्य प्रतियोगिता नं झीसं यानागु दु। थुके चाहिँ नकतिनि जक सिधःगु खः। थुके चाहिँ 21 वटा स्कुलं चाहिँ भाग काःगु नं दु का। खँल्हाबल्हा यानादीनि सुभाय्। सुभाय्। हजुर, थौंयागु थुगु वेस्ट विङ सेकेन्डरी स्कुलय् दुने च्वंगु पढाइ नापनापं जुयाच्वंगु थीथी एक्टिभिटिजया बारे छिकपिन्सं पक्का नं जानकारी कयादियाजी। थथे नं छिकपिनिगु स्कुलय् नं थथे न्ह्यइपु न्ह्यइपु एक्टिभिटिज नाप पढाइया बारे छुं नं किसिमया जानकारी झीत बी मास्ति झीत पक्का नं स्वापू तयादी फइ। उकिया लागि झीगु स्वापूया फोन खः 5527501 नेपाल मण्डलीया ला। अथे नं थौंयागु ज्याझ्वः लिसे कयाः छुं नं किसिमया सल्लाह सुझाव दःसा व नं झीत चाहिँ स्वापू तयादी फइ। स्वापूया फोन हाकनं छकः बियाच्वना, 5527501 नेपाल मण्डलीया ला। अथे नं झीत फेसबुक मार्फत नं झीत स्वापू तयादी फइ। झीगु फेसबुक पेज खः www.facebook.com/नलिकेवा। उलि धासें क्यामेरा गुणराज शाक्य व झी ज्याझ्वःया सल्लाहकार भाजु दीपक तुलाधरयात नं सुभाय् ब्यूसें जि नं थुगु ज्याझ्वःपाखें बायावने उजं फ्वनाच्वना। नेपाल मण्डल टेलिभिजन धाःसा पक्का नं स्वयाच्वनादिसँ। थौंयात बाय्, सुभाय्, जय मांभाय्।